प्रयाग क्वीन। पीछे में। रुद्राक्ष ला आज लड़की कपड़ा पहना दे। नहीं, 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 नहीं। लड़की कपड़ा पहने, छवि कपड़ा पहने, बिट्टू हा। रुद्रू। रुक जा, मोला पहनावन दे ले। ये देखो बिट्टू, लड़की कपड़ा पहन के कैसे रेडी लग रहा है, हैं? कैसे लग रहा है? खुश? कितना खुश हो गया है ले, हैं? कितना खुश हो गया है? अच्छा लग रहा है लड़की कपड़ा पहन के? बेटू, बेटू, धरा दीदी फ्रॉक को पहना है क्या? आप मन ला एक चीज दिखात हों, हमर एक देखो, एकर वीडियो के शुरुआत करत हे योगू दीदी ह। दीदी मन तैयार होके निकल गे हवे, सेम सेम पहने हे सब कोई। वंदना दीदी निकल गे, रानी दीदी निकल गे। ए, कहाँ जात हस दीदी, कहाँ जात हस? मोरो बर, मोरो बर ले देबे, हैं, एक ठन। मोरो बर टॉप वॉप ले देबे नया, 100 रुपया वाला, सुमित बाजार में का होई? नीचे लुक दिखा देथों आप मन ला। अउ का कथे, ये सेम सेम पहने दीदी मन ह। तो एक मन तीजा के लुगरा ले बर जात हे अभी, आप मन ला तीजा के लुगरा देखे ल मिलही। तो दोनों कोई तैयार हो गए हे सेम सेम पहन के, एक झन अउ दीदी हे बाचे छे। संगवारी हो, एकरा देखो, दीदी मन शाम के बेरा म शॉपिंग करके आ चुके हे। अउ आधा झन के साड़ी आए हे एकरा, आधा झन के नहीं आए हे। अभी तीने ठो साड़ी लेके आए हे मन ह, बाकी ह आवत हे, खुशबू दीदी मन ह लावत हे। तो एकरा जो तीन साड़ी हे, ओला पहले दिखा देथों आप मन ला। एकरा हे एक ठो गुलाबी कलर के, एक ठो मरून कलर के, एक ठो ग्रीन कलर के हे। तो ये हरे साड़ी मन ह रानी दीदी, रेशमा दीदी अउ वंदना दीदी, तीनों कोई के साड़ी हरे, देख सकथो ये ह। तो एला भी ऊपर से दिखात हों, तन एक एक करके ना, जब सब साड़ी आही ना, ओकर बाद पूरा अंदर से खोल के दिखाहूँ। तो ये देखो, देख रहा, एक गुलाबी वाला वंदना दीदी के साड़ी है, अउ ये ग्रीन वाला ह रानी दीदी के, अउ ये ह रेशमा दीदी के। तो चलो, सबके साड़ी ला एक एक करके देखथन लाइन से, ठीक है। आ गई शॉपिंग करके, कैसे बने लागिस? मजा आइस या? ले हस ये साड़ी? नी ले हस? नी ले हन कथे। देखे संगवारी हो, सुबह 3 बजे गे हे, रात के 8 बज गे। अउ साड़ी नी ले हन कथे, ले बता। तो देखो संगवारी हो, एकरा अउ साड़ी लेके आइस हे अभी बाद में। तो ये पिंक कलर के, ग्रीन कलर के अउ येलो कलर के अउ नीला कलर के। तो ये चारों साड़ी ला खुशबू दीदी लाए रहिस हेबे। तो खुशबू दीदी के हरे गुलाबी वाला भी, ये नीला वाला भी अउ वो गुलाबी वाला भी, अउ बीच के जो हरा कलर के हेवे ना ये वाला, वो हरे भाभी के, हमर भाभी बर। तो खुशबू दीदी लाए हे ओला। तो ये चारों साड़ी ला खुशबू दीदी लेके आइस हेबे। तो जेमे से तीन ठो ओकर हरे, अउ एक ठो भाभी के हरे। ऊपर ऊपर से दिखा दो संगवारी हो, पूरा अंदर से देखना है ना, तो आप मन दीदी मन के व्लॉग में खुद जाके देख लू। साड़ी देखत हन, अउ ऊपर से देखो, इसे दिखात हों आप मन ला, मस्त बने हे ऐसे कुछ कलर, अउ पूरा योगू दीदी के चैनल में देख लू, ठीक है, ठीक है। बिट्टू, ये देखाओ। तो रेशमा दीदी के बाद अभी रानी दीदी के साड़ी दिखात हों, ओकर भी साड़ी देखो ग्रीन कलर में हावे। ये देखो रेशमा दीदी अउ रानी दीदी के साड़ी सेम पैटर्न में हे, एकरा भाभी के साड़ी भी रखाए हवे। तो रानी दीदी के साड़ी, रेशमा दीदी के साड़ी थोड़ा सिमिलर पैटर्न में हे, देखो, अउ पूरा वीडियो ओकर व्लॉग में देखू, ठीक है। ए मौसी घर के हरे, ए माँ घर के हरे। हाँ, ए मौसी घर के हरे, अउ ए हा माँ घर के हरे। अउ देखो चाची के साड़ी भी एक नंबर। इसने साड़ी मन ना, मतलब पहिने के बाद एकदम रिच लुक देथे, एकदम रॉयल लुक देथे, मतलब पहिने के बाद एकदम मस्त। करा चाची के भी साड़ी ल दिखात हों आप मन ला। चाची भी तीजा गे रिहिस तो ओकर तीजा के साड़ी ये हरे। देखो संगवारी, दू ठन, एक ठो महरून कलर के अउ एक ठो ग्रीन कलर के, एकदम मस्त दिखत हे चाची के साड़ी ह। रानी दीदी, योगू दीदी के साड़ी तो हो गया, भाभी के साड़ी ल दिखात हव संगवारी हो। एकरा हरे हमर भाभी के साड़ी, यहू ग्रीन कलर में हे, सिंपल सोबर, अउ एमे ज़्यादा कुछ तड़क भड़क नहीं है, बट बहुत ही अच्छा है। एमे प्रिंटेड होए अउ ना लेस लगे हुए। एकर रेट दिखात हे रानी दीदी ह, रानी दीदी मोबाइल से शूट करत रहिस हे, तो एकर रेट तो देख सकथो 1250 के हरे। तो ये साड़ी भी पहिने के बाद बहुत ही अच्छा लुक देथे, अउ एकर ना कपड़ा भी बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे। संगवारी, अभी एडिटिंग करे बर मैं छत में आ गे हूँ, अउ चश्मा लगा ले हूँ, काबर कि मोर आँखी में ना कचरा घुस गे हे, तो कसकत रहिस हे, तेकर सेती ना चश्मा ला पहिन ले हूँ। अउ का बोलथे, तीजा के लुगरा वाला वीडियो मैं भी बनाए हूँ, तो तीजा के साड़ी मन कैसे लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। मैं खुशबू दीदी के जितना भी साड़ी रहिस ना, ओला नहीं शूट कर पाए हूँ, काबर कि वो दीदी घर चल दिस हे, तो जल्दी जल्दी मैं शूट नहीं कर पाए हूँ। अउ बाकी झन के साड़ी के वीडियो ऊपर ऊपर से दिखाए हूँ, पूरा वीडियो ओकर मन के व्लॉग चैनल में देख लूहू। ठीक है संगवारी हो, तो वीडियो कैसे लागिस, तो साड़ी मन कैसे लागिस, तेला कमेंट करहू। जाहूँ जल्दी जल्दी। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद। नवा संगवारी मन लाइक शेयर कमेंट करे बर झन भुलाहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अउ मोर 10K family हो गए हे, तो 10K family के लिए भी आप जम्मो संगवारी मन के सपोर्ट करे बर दिल से धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।